भैया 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 तू भी साथ चलत कितना अच्छा हो कितनू ई का सुध के सारा जिंदगी बर्बाद कर देले बाड़ा। ओहो बहुत हो गई चंद्रा। अगर हमरा पता हो कि तू इतना हफ्ता हमरा छोड़ के जाबू तो हम भी बोरिया बिस्तर बांध के तोहरा पीछे पीछे चलती। हाँ का करी हमरा यहाँ रह के सारा कर्जदार के मुंह लागे पड़ल। आपका कहत बड़ा रंगनाथ जी, खेत बा खलिहान बा बगिया बा ओकर का करी। उ बात कीमती उ सब जहवा बा उहवा के उहवा पड़ल बा, ई तरफ कुछ भी ना आइल। काहे ऐसन कहत बाड़ा भैया, हमार बदन पर जो गहना बा उ इनकरे त देवल बा। काहे भाई, तोहार पत्नी के स्वर्गवास होते ही हमार बहन चंद्रा के महलों के रानी बना के राज गद्दी पे बैठे बा, ऐसन कहले रही नू। तब तक ले असही खड़ा रही का हमार बहन। काहे भैया दिल जला रहल बाड़ा, उ हमरा बिना केहू और के गहना ना दिहन। चंद्रा हर सवाल के जवाब तू काहे दे रहल बाड़ू, ओकरा भी तो अपन मुंह खोले दा। बंगारी काल ही गांव जाके आपन सारा जायदाद बेच के तोहार बहन के हम गहना से पूरा तरह से सजा देम, ठीक बानू। हिसाब किताब एकरा कहल जाला। अपने आई ना चलत बानी। स्वर्ण अभिषेक। घर पहुंचते ही सब लोग पूछें देवी कहवा बिया, ऐसन पूछें तो हम कहब हजारों लोगन के बीच में कहीं खो गई। का हम इतना दिन तक ले ढूंढ ढूंढ के थक गई नी, वो बेचारी भी हमरा ढूंढ ढूंढ के थक गई होखी, हमरा ना मिले पर गांव वापस आ गई होखी, ऐसा सोच के हम आ गई नी। अभी तक ना आई, ऐसा कह के हम जिम्मेदारी से मुक्त हो जाए, फिर वो लोग जितना चाहस ढूंढ लेस, हमरा का फर्क पड़त बा। रंगनाथ तू कब आइला बेटा? भैया गांव जाके को चिट्ठी तक लेना लिखला, इतना दिन के बाद आयल बाड़ो। ऐसा बुद्धू की तरह तू काहे खड़ा बाड़ा बेटा? भैया का भइल तोहरा भैया? यात्रा पे गईल 1 महीना से ज्यादा होखल, आज अकेले हमरा सामने आके खड़ा हो गईल। पूछनी बेटा कहवा बा, जब आवे के होखी अइहन, ऐसन कह के हंसे लागल। चाबी पूछली तब बड़का बड़का आँख देखा के हमरा घूरे लागल। हमार तो दिल ही बैठ गईल, हमार तो सांस ही रुक गईल। भीतर आके बात कर सकत बाड़ा नु? ई का होखल, तू ऐसन कहे बाड़ा? खाना खाए चली का? बाबूजी कहवा बाड़न? हाँ अंदर बाड़न बेटा। बाबूजी, बाबूजी कैसन बानी अपने बाबूजी? खाना खाए के कहीं अंत इहवा आवे के का मतलब बा? खाना खाए चली। देवी वो बोल नहीं खन सकत, तू उनका बोले के लागी कह रहल बाड़ू, तोहार हिम्मत कैसे होकर? काहे हंस रहल बाड़ू? अगर तोहार जबान चल जाई तब तोहरा पता चली। बेचारा इनकर हालत न देखा। अपने बात कर सकत बानी नु? बाबूजी बाबूजी हम बोल सकत बानी, हमार जबान ठीक हो गई। अरे बाबूजी अपने हमार ठीक हो हाथ गई पैर बाबूजी। ठीक हो गई। हम नहीं खे जानत बेटी।
कवन बाड़ू तू? देवी। ना ना, तू देवी नहीं खू हो सकत। तू ये कैसे कर सकत बाड़ा? हम जानत बानी वही दुनिया में नहीं खे। का हो कल ओकरा? ना हम नहीं जानत, हम नहीं जानत। ना ना ना, ऐसे मत हंसा, हमरा डर लग रहल बा। डरे जैसन काम के निडर होके कैला त अब हंसी सुन के डरे से का मतलब बा? ई साधारण हंसी नखे, ई कौनो भूत के हंसी बा। के हो तू? तू के हो? भवानी के त जानत बाड़ा नु। तोहरा देखल चाहत रही। इहे लागी त हम तोहरा लेबे आई बानी। चुपचाप हमरा पीछे आ जा। खाना खाए तो अंदर गए रहा, अब बाहर से आ रहल बाड़ा। अरे हम चिल्ला रहल हई और तू चलल जा रहल बाड़ा। रुक जा ए रंगा। अरे रे ए रंगा, रुक जा। देखा था ओकरा? ए रंगा, ई तरफ मुड़ के तो देखा। एकरा का हो गईल? देखा ओकरा कौन तरह जा रहिल बिया। ए रंगा, अरे पापिन, हमार बेटा पर जादू कर देलू। अनसुईया, अरे सब देख के तू चुप बाड़ा। हमार बेटा के डरा के ओकर ई हालत जरा कर चुप रहा। देलक। समझे तदा हमरा। हम्म चल जा यहाँ से, चल जा यहाँ से, चल जा यहाँ से, चल जा। डर गईला का? ना, बदन पे आग लगल बा। तू काहे आयल बड़ू हिमा? चल जा, चल जा यहाँ से, चल जा, चल जा। इहाँ से जाए के लागी नहीं खे आई। फिर काहे आयल बड़ू? हमरा लेवे के लागे आयल बड़ू का? तो हमार मार डाला हमरा। मारब ना तो फिर काहे आयल बड़ू? रहस्य के पर्दा उठावे आइल बानी। एक तड़पते पापी के मन के हम शुद्ध करे के आइल बानी। झूठ, तू जादूगरनी हव, तू भूत हव, तू जादूगरनी हव। हंसा मत, हंसा मत। आँख बंद करे से कुछ दिखी ना, ऐसन सोचे से जे गलती कैले बाड़ा का मिट जाई। अरे हम कोनो गलती नहीं कैले, तू हमरा काहे तरपाव दौड़? तू जा, चल जा। भवानी के जानत बाड़ा? नहीं की जानत, नहीं की जानत, हम कुछ नहीं की जानत। रंगनाथ, हमरा छोड़ दा हमरा। तोहरा माई बन शंकरी छोड़ी है ना, माई बन शंकरी।